हैं तनिक हम तबे से गाना बड़ी सुन रहा जान एगो गाना ही लोग बोले और दुकान छोड़ के दुकान बोल बम चल गए अपन मुँह नहीं कर छोड़ के जाई नहीं बोला के रह तब नहीं तो छोड़ के ना जाई एगो गाना रे पान के पतैया पर लिखत तनी लेटर मेहरारू मिली बेटर तू का गधा तो परिणाम मिली जैसे रहो सड़के नहीं मिली भगवान ला लेटर लिखल मिल जाए मेहरारू बढ़िया ए बरा एगो बीमारी आइल बा कोरोना जानता रह ना तनी के कोरोना एगो बीमारी आइल बा बड़ी छपले भाई चारू कोरोना तो हंसे वाला कविता एक सुना जा हंसिया या ताली जरूर बजी अच्छी बात करो लॉकडाउन कोरोना भगाव करो लॉकडाउन कोरोना भगाव आ बंद सब दुकान खाली भट्टी चलाव दुकान खुली तो कोरोना हो जाई आ भट्टी खुली तो कोरोना ना होई बंद सब धंधा लगल खाली घाटा टूट गईल केतना लोगवा के साटा बंद सब धंधा लगल खाली घाटा टूट गईल केतना लोगवा के साटा नहीं कवनो काम बेरोजगारी बढ़ाव करो लॉकडाउन कोरोना भगाव करो लॉकडाउन कोरोना भगाव।